भगत गुरु भगवान की। अरे प्रथम पहला पात गजानंद थाने ध्याऊं। प्रथम पहला पात गजानंद थाने ध्याऊं। आज्ञाकारी राजा ध्रुव री महिमा गाऊं। आज्ञाकारी राजा ध्रुव री महिमा गाऊं। ब्रह्मा रे मारीच, भया रे मारीच रे मन हो। उसका पुत्र उत्तनपाद भया, उसका पुत्र उत्तनपाद भया। शहर उज्जैनी माय ध्रुव राजा री महिमा। शहर उज्जैनी माय ध्रुव राजा री महिमा। सुणे सभा चित लाय भगत री हाची महिमा सांवरा रामा। करोड़ पापी काया रा कटे रे दुख शरीरा जाय। सिंवरिया सुखी उपजे, सिंवरिया सुखी उपजे, नवो नंद हो जाय, नवो नंद हो जाय ध्रुव राजा री महिमा। अरे नवो नंद हो जाय ध्रुव राजा री महिमा। सुणे सभा चित लाय भगत री हाची महिमा म्हारा रामा। बोलो भगत गुरु भगवान की। केवे प्रथम पहला पात गजानंद थाने ध्याऊं, अरे आज्ञाकारी राजा ध्रुव री महिमा गाऊं। ब्रह्मा रे मारीच, भया मारीच रे मनु होय। अरे उसका पुत्र उत्तानपाद भया, शहर उज्जैनी माय ध्रुव राजा री महिमा। करोड़ पाप काया रा कटे, दुख शरीरां जाय, सिंवरिया सुख उपजे, नवो नंद हो जाय ध्रुव राजा री महिमा। तो सबों पहला नगर उज्जैनी में ब्रह्मा जी राज करता। ब्रह्मा जी रे पुत्र राजा मारीच और मारीच रे बाद में उणों रे पुत्र राजा मनु और मनु रे बाद में राजा उत्तानपाद होया। राजा उत्तानपाद उज्जैनी नगरी में राज करे, उणों रे कोई आल औलाद पुत्र नहीं हो। तो राजा उत्तानपाद बड़ा ही दुखी है, कांई केवे देखो। अरे राजा उत्तानपाद उज्जैनी नगर कहावे, राजा उत्तानपाद उज्जैनी नगर कहावे। पुत्र न दीनो एक, जीव घणो दुख पावे। पुत्र न दीनो एक, जीव घणो दुख पावे। राजा जीमे रंगी महल में, रानी करे पुकार। पुत्र बिना झूठो जीवनो, पुत्र बिना झूठो जीवनो, झूठो जुग संसार ध्रुव राजा री महिमा। झूठो जुग संसार ध्रुव राजा री महिमा। सुणे सभा चित लाय भगत री हाची महिमा। केवे राजा उत्तानपाद उज्जैनी नगर कहावे, अरे पुत्र न दीनो एक, जीव घणो दुख पावे। राजा जीमे रंग महल में, रानी करे पुकार, अरे पुत्र बिना झूठो जीवनो, एक झूठो जुग संसार ध्रुव राजा री महिमा। करोड़ पाप काया रा कटे, दुख शरीरां जाय, सिंवरिया सुख उपजे, नवो नंद हो जाय ध्रुव राजा री महिमा। तो राजा उत्तानपाद और रानी सुनीति बड़ा दुखी है, मन में विचार करे, अपने कोई आल औलाद नहीं है, किया करे के पहलो प्रकाश काश्यप सुत भाण रो ब्याह करे और दूजो प्रकाश अपने बेटे रो घर में ब्याह करे, अगर घर में टाबरियो नहीं तो कीं कोनी। जब राजा उत्तानपाद और रानी बड़ा दुखी है, आंखां में आंसू बहे और केवण लागे, कांई केवे? अरे दुखी भया दो जीव, मन में करुणा आई। दुखी भया दो जीव, मन में करुणा आई। वृद्ध अवस्था माई राज ने कुण संभाई? वृद्ध अवस्था माई राज ने कुण संभाई? राणी यूं कहने लगी रे, सुनो पति भरतार। अरे राजा यूं रे मन में सोच्यो, दूजो ब्याव रचाय ध्रुव राजा री महिमा। अरे दूजो ब्याव रचाय ध्रुव राजा री महिमा। सुणे सभा चित लाय भगत री हाची महिमा रे सावर मारा राम। करोड़ पाप काया रा कटे रे दुख शरीरां जाय। ओ सिवरिया सुखी उपजे, सिवरिया सुखी उपजे, नवो नंद हो जाए ध्रुव राजा री महिमा। नवो नंद हो जाए ध्रुव राजा री महिमा। सुणे सभा चित लाए भगत री हाची महिमा रे। भक्त और भगवान की। केवे, अरे दुखी भया दो जीव, मन में करुणा आई, वृद्ध अवस्था माय राज ने कुण संभाई? केवे बुढ़ापे में राजपाट रो अधिकारी कुण वेला, अपने कोई पुत्र नहीं है। राणी मन में केवण लागी कि राजा, अगर मारी बात मानो तो आपने एक बात कहूं। राजा महलां में जीमता राणी ने केवण लागा, कहो राणी, कई बात एड़ी? कि अपने पुत्र ने आप दूसरो ब्याव कर लो। राजा केवण लागा, अब बुढ़ापो आयगो, अबे ब्याव कई मतलब? वो किया करे, ओ तन पींजर पड़ गयो, जावे मसाणां दीठ। हाडकिया मसाणां में रवाने व्ही, अबे ब्याव करणो कई मतलब? जब राणी ज्यादा कहे उण टाइम रा राजा केवण लागा कि ब्याव करूंला तो कई प्रकार रा थने कष्ट सहन करना पड़ेला। राणी केवण लागी, जो भी वेला मैं सहन करूंला, आप दूजो ब्याव करो। तो आप दूजो ब्याव करण रे वास्ते शहर शिरोमणि गांव रे मां जाओ और कई बात बणे देखो। अरे ब्याव करण रे ताई राज तो सादी सगाई, ब्याव करण रे ताई राज तो सादी सगाई। राणी रे केवण सु दूसरो ब्याव रचाई। अरे राणी रे केवण सु दूसरो ब्याव रचाई। भाई, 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 भाई। भयो राजा रो सासरो रे शहर शिरोमणि गांव। लेख लिखिया परमात्मा, लेख लिखिया परमात्मा, सुरुचि उणरो नाम, सुरुचि रे उणरो नाम ध्रुव राजा री महिमा, सुरुचि रे उणरो नाम ध्रुव राजा री महिमा। सुणे सभा चित लाए भगत री हाची महिमा। राम, मारा राम। करोड़ पाप काया रा कटे रे दुख शरीरां जाय। ओ सिवरिया सुखी उपजे, सिवरिया सुखी उपजे, नवो नंद हो जाए, नवो नंद हो जाए ध्रुव राजा री महिमा, नवो नंद हो जाए ध्रुव राजा री महिमा। सुणे सभा चित लाए भगत री हाची महिमा। बोलो भगत और भगवान की। केवे, अरे ब्याव करण रे ताई राज तो सादी सगाई। राणी रे केवण सूं दूसरो ब्याव रचाई। भयो राजा रो सासरो शहर शिरोमणि गांव। अरे लेख लिखिया परमात्मा, सुरुचि उण रो नाम, ध्रुव राजा री महिमा। करोड़ पाप काय रा कटे, दुख शरीरां जाय, सिवरियां सुख उपजे, नवो नंद हो जाय, ध्रुव राजा री महिमा। तो आप राणी रे ज्यादा केवा ऊं राजा उत्तानपाद दूसरो ब्याव करे और शहर शिरोमणि ऊं सुरुचि नाम को राणी लावे। तो क्या करे कि दो लुगाइयों आवा में रोज अबीड़ बोले। एक बार कई बात बणी, एक बूढ़ो डोकरो हो, मोटियार, पण हमें मालूम पड़ियो कोनी बने दो लुगायां ही। तो बुढ़ापे में दोनों लुगायां लड़ीजण लागी, एक तो के मैं काम करूं कोनी, एक के मैं बर्तन साफ करूं कोनी। डोकरो के बापजी थोरे मैं तंग आयगो, थोरे यूं करो हर काम बांट दिया करो। छोटोड़ी के मैं बर्तन साफ करूं तो मोटोड़ी के मैं रसोई बणाऊं, हर काम बांट दियो। छोटोड़ी के डोकरे रो डावो पग मैं मोळूंला, मोटोड़ी के जीवणो मारे होंगे अच्छो आयो। छोटोड़ी के डोकरे रो डावो हाथ मारे, मोटोड़ी के जीवणो मारे मोळणो। सब अलग अलग काम बांट दियो। इत्ते में मोटोड़ी रे भाई आयो, उने पीर लेने जातो रियो। छोटोड़ी डोकरे रो डावो पग मोळता, डोकरो कयो, मारे ओ जीवणो पग ही घणो दुखे, थोड़ो ओ ही मोळ दे कनी। केवे वो मोटोड़ी रो एड़ो मैं मोळूं काई। खूणे में पड़ियो मूसळ, ठोकियो गोडे रे माथे, ढेबो बारे काढ़ दियो। डोकरो कुरलावतो मोटे अस्पताल, गांधी अस्पताल में अबीड़ बोलाया, महीना भर ताबे ही को आयो। जिते ने मोटोड़ी आपरे पीर हूं आई, आवता वो जीवणो पग मोळता मोळता कयो, कयो, थारे इण पग रे गोडे रे काई वियो? के थाने मालूम कोनी, छोटोड़ी मारे मूसळ री धर दी। के मारे उंगली पा धर दी काई? हाथ आळ री भूंगळी पड़ी थी, री खाई ने तमाळ दीधी, है जो मतीड़ो बारे काढ़ दियो, दोई पग रो प्लेटफॉर्म साफ कर दियो। तो दो लुगाइयों कदी को लावणी। तो राजा उत्तानपाद दो लुगाइयां लावे और लावता ही देखो घर में रांझो पड़े और 4-5 दिन रे बाद में कई रचना बणे देखो। अरे 4-5 दिन बाद राज सूं कपट उपाया। 4-5 दिन बाद राज सूं कपट उपाया। हवाली मवाली ने कहे राज ने मेल बुलाया। हवाली मवाली ने कहे राज ने मेल बुलाया। राणी सूती रंगी मेल में छूटा लटिया दांत। राजा यूं रे केवण लागा, राजा यूं रे केवण लागा, क्यों सूता लटिया धार, ध्रुवी राजा री महिमा। क्यों सूता रे लटिया धार, ध्रुवी राजा री महिमा। सुणे सभा चित लाय भगत री साची महिमा रे रामा। करोड़ पाप काया रा कटे रे, दुख शरीरां जाय। सिंवरियां सुखी उपजे, सिंवरियां सुखी उपजे, नवो नंद हो जाय, ध्रुवी राजा री महिमा। नवो नंद हो जाय, ध्रुवी राजा री महिमा। सुणे सभा चित लाय भगत री हाची महिमा। भक्त और भगवान की। केवे, 4-5 दिन बाद राज सूं कपट उपाया। अरे हवाली मवाली ने कहे राज ने मेल बुलाया। हवाली मवाली कामदार कणवारिया ने कयो, राणी सा के राजा सा ने कहजो कचेड़ी में कि आज आपने रणवास में राणी सा याद किया है। राजा बैठा था, जावता ही हवाली मवाली केवण लागा, आज आपने राणी सा रणवास में याद किया है। बोले, इण टेम रा? राजा जान केवण लागा, अरे राणी सूती रंग महल में छूटा लटिया धार। राजा यूं केवण लागा, आप क्यों सूता लटिया धार? ध्रुव राजा री महिमा। करोड़ पाप काया रा कटे, दुख शरीरां जाय। अरे सिंवरियां सुख उपजे, नवो नंद हो जाय, ध्रुव राजा री महिमा। राजा केवे, बात कांई है, मने कह तो दो, एड़ो आपरे कांई होयो जो आप तूफान करो और छूटा लटिया खोल और हुता हो आप? राणी केवण लागी, कोई केवण री बात नहीं। जब ज्यादा राजा केवे, कोई आपने जो भी कह दियो, आप कह दो, उसका सिर में कलम कर दूं। जब राणी केवण लागा, कांई केवे? अरे क्रोध कीनो अपार, आंखां सूं नीर बहावे। क्रोध कीनो अपार, आंखां सूं नीर बहावे। कांई केऊं मन री बात, बात कछु कही नहीं जावे। कांई केऊं रे मन री बात, बात कछु कही नहीं जावे। राणी यूं रे केवण लागा, सुणो पति भरता। राणी ने दुहाग देवो नहीं तो, राणी ने दुहाग देवो नहीं तो, मरूं कटारी खाई, मरूं कटारी खाए ध्रुवी राजा री महिमा। अरे मरूं कटारी खाए ध्रुवी राजा री महिमा। सुणे सभा चित लाए भगत री साची महिमा। स्वामी सतगुरु दयाल की जय हो। केवे, अरे क्रोध कीनो अपार, आंखां सूं नीर बहावे, कांई केऊं मन री बात, बात कछु कही नी जावे। राणी केवण लागा, कोई बात केवण री नहीं। जब राजा ज्यादा केवे उण टाइम रा केवे, राणी यूं केवण लागा, सुणो पति भरतार, अरे राणी ने दुहाग देवो नहीं तो मरूं कटारी खाए ध्रुव राजा री महिमा। केवे मोटोड़ी राणी ने आप दुहाग देवो। राजा उत्तानपाद मने विचार करियो, ओ तो मने मालूम ही हो। तो भी छोटोड़ी राणी ने केवे, राणी तू चिंता क्यों करे, मैं मोटोड़ी राणी ने दुहाग दे दूंला। राजा उत्तानपाद बडोड़ी राणी सुनीति रे कने जाने केवण लागा कि राणी तू दुहागणी री भागी री होगी। बोले क्यों सा? के छोटोड़ी राणी आपने कह्यो है आप दुहागणी री भागी हो। केवे जैसी आज्ञा, जाऊंला मैं। राजा उत्तानपाद मोटोड़ी राणी दुहाग दे दियो। गांव रे बारे एक झूंपड़ी बणा रखी, उण झूंपड़ी रे मांय मोटोड़ी राणी रेवे और दिन व्यतीत करे। थोड़ा दिन रे बाद में दासी केवण लागी, राणी सा आपने तो मालूम नी, लेकिन मोटोड़ी राणी ने कहो आप दुहाग दे दियो, दुहाग इने थोड़ो किया करे, जेड़ा भोजन अपने जीम्या करो, बेड़ा भोजन उठे भी देवे। छोटोड़ी राणी केवे, कांई बात है? राणी पाछो क्रोध करे और तूफान कर सोई जावे। जब राजा केवण लागा, घड़ी घड़ी कांई बात है, घड़ी घड़ी तूफान करण री कांई आवटण है? छोटोड़ी राणी केवे, आप कहो मैं मोटोड़ी राणी ने दुहाग दे दियो, दुहाग इने थोड़ो किया करे। के तो दुहाग कने किया करे? केवे पहली बात के गांव रे बारे एक झूंपड़ी बणा रखणो, और दूजी बात के उण झूंपड़ी में कोई दियो नी लगणो चीजे। तीसरी बात, जेड़ा भोजन अपने जीम्या करो, बेड़ा भोजन उठे मत दिया करो। एक घोड़ों रो दळियो और तुच्छ है बे भेजो। खा खा ने पतला पड़ेला, उण टाइम रा मालूम पड़ेला के दुहाग कने किया करे। राजा उत्तानपाद के, ओ तो मने मालूम हो। खैर कोई बात नी, घोड़ों रो दळियो और दुहाग दे और उठे भेजे। राणी खा खा बिल्कुल पिंजर पड़ जावे शरीर। भगवान री एड़ी असीम कृपा वे। और देखो बुढ़ापे में कांई पुत्र वे और राजकुमार ध्रुव रो जन्म और कांई बात बणे देखो। अरे भगतों के घर भगत प्रभु जी ध्यान लगायो, भगतों के घर भगत प्रभु जी ध्यान लगायो। लिख्या विधाता लेख लिख्योड़ा कुण मिटावे, लिख्या विधाता लेख लिख्योड़ा कुण मिटावे। भाई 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 भाई। लेख लिखिया परमात्मा जी, लेख लिखिया परमात्मा जी, ध्रुव जी लिया अवतार। एम सूर्या नाला मोड़िया, एम नाला सूर्या मोड़िया, बाज्या सोवन गज थाली, बाज्या सोवन गज थाल ध्रुवी राजा री महिमा, बाज्या सोवन गज थाल ध्रुवी राजा री महिमा। सुणे सभा चित लाय भगत री हाची महिमा रे। करोड़ पाप काया रा कटे, अरे दुख शरीरां जाय, ओ सिंवरिया सुखी उपजे, सिंवरिया सुखी उपजे, नवो नंद हो जाय, नवो नंद हो जाय ध्रुवी राजा री महिमा, नवो नंद हो जाय ध्रुवी राजा री महिमा। सुणे सभा चित लाय भगत री हाची महिमा। सतगुरु दयाल की। अब केवे, अरे भक्तों के घर भगत प्रभु जी ध्यान लगायो, प्रभु सुणी पुकार राणी रो मेणो भंगायो। कृपा भई परमात्मा री, ध्रुव जी लिया अवतार। अरे हेमनाला सूर्या मोड़िया, एक बाजिया सोवन गज थाल, ध्रुव राजा री महिमा। राजा ध्रुव जी रो जन्म वे और कांई देखो एकदम अर्दिंग बाजा ऑटोमेटिक बाजे है और कोई बात बणे। अरे उत्तर खंड सूं उठी बादली रे भैड़ा, बादली रे भैड़ा, बादली जी। बरस रही रे घनघोर। अरे बागा रे बोले रे सुवा कोयलिया रे, सुवा कोयलिया जी। वन में रे बोले मीठा मोर। बागा रे बोले रे सुवा कोयलिया रे बीरा, कोयलिया रे भैड़ा, कोयलिया जी। वन में रे बोले मीठा मोर। ये आज रे सूरज भले ऊंगियो रे भैड़ा, ऊंगियो रे बीरा, ऊंगियो जी। दिन रे घड़ी रे दिनवार। ये वारी वारी रे ध्रुवी राजवी जी। अरे जी। सतगुरु दयाल की। अबे राजकुमार ध्रुव जी रो जन्म है। अठीने छोटोड़ी राणी में महला में मने विचार करे, आज एक गांव रे बारे ढोल केरा बाजे। दासी ने कह्यो, दासी मेला चढ़ और देख आज ए ढोल केरा बाजे। अरे हुरी माँ, अरे ऊंची चढ़ जाए हुरी माँ डागले। ये तो ढोल रे किण बिध बाजिता ए हुरमा, ढोल रे किण बिध बाजिता ए हुरमा, ऊंची चढ़ जाए हुरमा डागले। आ तो ई हुरमा, अरे ऊंची चढ़गी जी हुरमा डागले। हुरी माँ ऊंची चढ़गी जी, हुरी माँ डागेले। ए तो ढोल रे बड़े गुण बाजीता ए हुरी माँ, ढोल रे बड़ी गुण बाजीता ए हुरी माँ, ऊंची चढ़गी रे हुरी माँ डागेले। भक्तुर भगवान की। अब केवे, अरे दासी, ये ढोल केना बाजे, ऊपर चढ़ देखा। दासी ऊपर चढ़ देखे, उण झूंपड़ी में अबीड़ बोले। नीचे आने केवे, बाईसा, आपरा करम फूटगा। बोले, क्यों? कि आज ये ढोल उण झूंपड़ी में बाजे, बच्चे रो जन्म वियो है। बोले, कई बात? चाहे भली अपने अबे 5 मिनट बाद में जो पुत्र विया करे, वो राजपाट रो अधिकारी विया करे, अपने पुत्र वेला वो राजपाट रो अधिकारी नी हो सके। तो अठीने झूंपड़ी में मोटोड़ी राणी रे पुत्र राजकुमार ध्रुव रो जन्म वे और अठीने छोटोड़ी रे महला में राजा उत्तम रो जन्म वे। अठीने राजा उत्तम और अठीने राजकुमार ध्रुव बड़ा हो रिया है। राजकुमार ध्रुव स्कूल जावता पाछा आवे, माँ कई करे, आपरे बेटे रे वास्ते बा घोड़े रे दलिया री रोटी बणा और तैयार रखे और आपरे खुद रे वास्ते तुच्छा री रोटी। एक दिन राजा उत्तानपाद महला में बैठा वे और अठीने राजकुमार ध्रुव मेला कर आ और झूंपड़ी खानी आवे, जावता ही झूंपड़ी में रोटी में हाथ घालता ही आगे माँ तुच्छा री रोटी तैयार पड़ी रेवे। तुच्छा री रोटी में हाथ घालता ही केवे, माँ, आ तुच्छा री रोटी, थारे वास्ते आ तुच्छा री रोटी और मारे वास्ते एड़ी रोटी, ए दो भ्रांत क्यों? आ मने सांची बात बता। माँ केवण लागी, बेटा, कोई केवण री बात नी। माँ रे आंखां में आंसू आ रिया है। केवे, बेटा, एक बात केवूं के तू जिंदगी में बे महल मोटा दिखे, उण मोटे महल कदी मत जाजे। बोले, हाँ माँ, मैं कदी को जाऊं। होणी प्रबल होया करे। एक दिन राजकुमार ध्रुव स्कूलों आवता, दड़ी रमता, दड़ी रो दोटो महल में लागे। जावता ही महल में आगे राजा उत्तानपाद आपरे बेटे उत्तम ने लिया गोदी में बैठा सिंहासन माथे। राजकुमार ध्रुव जावता ही केवे, पिताजी, मैं भी आपरी गोदी में बैठूं। राजा उत्तानपाद सुणवाई कोनी करे। केवे, पिताजी, मैं भी आपरी गोदी में बैठूं। जिते छोटोड़ी राणी आने केवे, किणे गोदी में बैठी? के पिताजी री गोदी में। के अगर पिताजी री गोदी में बैठणो तो मारे कोखूं तने जन्म लेणो हो। घूमा चिगदा लाता दे और राजकुमार ध्रुव ने महलों बाहर निकाल देवे। छोटोड़ी माँ राजकुमार ध्रुव रे कने और केवण लागी, आय ध्रुव रे पास राणी न्यू केवण लागी। आय ध्रुव रे पास राणी न्यू केवण लागी। क्यों आयो मेला माय, लाय अंग अंग में लागी। क्यों आयो मेला माय, लाय अंग अंग में लागी। भाई, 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 भाई। राणी यूं रे केवण लागी, सुणो बेटा मारी बात। राणी यूं रे केवण लागी, सुण ले राजकुमार। ओ परो निकल जा रंग महल सूं, परो निकल जा रंग महल सूं। लाता द्यूं दो चार, ध्रुवी राजा री महिमा। लाता द्यूं दो चार, लाता द्यूं दो चार, ध्रुवी राजा री महिमा। सुणे सभा चित लाय भगत री हाची महिमा रे। राम हो मारा राम। करोड़ पाप काया रा कटे, रुख सरी राजा, ओ सिंवरियां सुखी उपजे, सिंवरियां सुखी उपजे, नवो नंद हो जाए, नवो नंद हो जाए ध्रुव राजा री महिमा, नवो नंद हो जाए ध्रुव राजा री महिमा। सुणे सभा चित लाए भगत री हाची महिमा। भक्तुर भगवान की। छोटोड़ी राणी राजकुमार ध्रुव रे कने आय और केवे, आए ध्रुव के पास राणी यूं केवण लागी, अरे क्यों आयो मेलां मांय, लाय अंग अंग में लागी। माता यूं कहने लगी, सुण ले राजकुमार, अरे परो निकल जा रंग महल सूं, नहीं तो लातां देऊं दो चार, ध्रुव राजा री महिमा। लातां घूमा चिगदा दे और राजकुमार ध्रुव ने बाहर निकाल देवे। करोड़ पाप काया रा कटे, दुख शरीरां जाय, सिंवरियां सुख उपजे, नवो नंद हो जाए, ध्रुव राजा री महिमा। राजकुमार ध्रुव आंखां में आंसू बेवे और घूमा चिगदा रोता रोता महलां खनी जावे। आगे झूंपड़ी, झूंपड़ी में जावता मां आगे रसोई बणावती। मन में विचार करे, म्हारे बेटे री रोवण री आवाज। रसोई बणावती दौड़ और आपरे बेटे ने देख गले लगावे और केवण लागे, बेटा, अरे माता झटके आए ध्रुव ने गले लगायो। माता झटके आए ध्रुव ने गले लगायो। के थारे मन री बात एड़ो नर कुण चेतायो? के थारे मन री बात एड़ो नर कुण चेतायो? ध्रुव यूं कहने लगा रे, सुणो माता म्हारी बात। नहीं रेऊं उज्जैनी मायने, नहीं रेऊं उज्जैनी मायने। माता पिता री आण, ध्रुव राजा री महिमा। माता पिता री आण, ध्रुव राजा री महिमा। सुणे सभा चित लाए भगत री हाची महिमा। करोड़ पाप काया रा कटे रे, दुख शरीरां जाय। सिंवरियां सुखी उपजे, सिंवरियां सुखी उपजे, नवो नंद हो जाए, नवो नंद हो जाए ध्रुव राजा री महिमा, नवो नंद हो जाए ध्रुव राजा री महिमा। सुणे सभा चित लाए भगत री हाची महिमा। भक्तुर भगवान की। माँ आपरे बेटे री रोवण री आवाज देख और दौड़ आपरे बेटे ने गले लगावे। माता झटके दौड़ ध्रुव ने गले लगायो। अरे के थारे मन री बात एड़ो नर कुण चेतायो? केवे एड़ो नर कुण जो थारे में एड़ी विपता करी? राजकुमार ध्रुव केवे, माँ, आ म्हारे में कोई एड़ी विपता नहीं करी। के नहीं बेटा, साची बात बता, थारे घूमा चिगदा लागा कठे? केवे माँ, मैं पिताजी ने कह्यो के पिताजी मने गोदी में बैठण दो, आपरे कोख में बैठूंला। माँ आ और मने गोदी में नहीं बैठण दियो। आंखां में आंसू वेवे। माँ केवे, बेटा, माँ रो अळगो मत लिया कर, वा भी थारी सौतेली माँ है। तू भगवान कृष्ण रो भजन कर, पिताजी री गोद ऊं तने बड़ो आसण मिलेला। बोले, माँ, भगवान कृष्ण रो भजन करूंला, पिताजी गोद ऊं मने बड़ो आसण मिलेला? कि हाँ बेटा, जरूर मिलेला, भगवान रो भजन कर। आप भगवान री भक्ति में एड़ी रुचि लगावे, हाथ में अगरबत्ती ले और भगवान में एड़ी सुरता लगावे, प्रेम रा आंसू बह रिया आंखां रे में और भगवान में सुरत लागोड़ी है। माँ केवे, म्हारे बेटे री एड़ी भगवान री भक्ति में लीनता बहुत खुश वे। पल खोलता ही केवे, माँ, तू मने आज्ञा दे कनी, मैं भगवान रे कने जाऊंला और भगवान मने पिताजी री गोद बड़ो आसण देवेला। बोले, बेटा, 5 बरस री अवस्था है, बड़ो होवे उण टेम रा जाजे, अब मत जा। बोले, नहीं माँ, तू मने आज्ञा दे, मैं जाऊंला। राजकुमार ध्रुव भगवा भेष कर और 5 बरस री अवस्था, छोटा छोटा पगलिया धरता और भगवान री भक्ति में लीन हो। और कांई देखो जंगल में जावे और भगवान री भक्ति करे और कांई बात बणे देखो। अरे करके भगवा भेष ध्रुव जी वन में चाले रे। करके भगवा भेष ध्रुव जी वन में चाले रे। लिखिया विधाता लेख लिखियोड़ा कुण मिटावे रे। लिखिया विधाता लेख लिखियोड़ा कुण मिटावे रे। ध्रुव वन में रे चालिया रे मन में सोच विचार। ध्रुव वन में रे चालिया रे मन में सोच विचार। नहीं रहूं उजैनी मायने, नहीं रहूं उजैनी मायने। माता पिता री आण ध्रुव राजा री महिमा। करोड़ पाप काया रा कटे रे दुख शरीरा जाय। करोड़ पाप काया रा कटे रे दुख शरीरा जाय। शिव रिया सुखी उपजे, शिव रिया सुखी उपजे। नवो नंदी हो जाए ध्रुव राजा री महिमा। भक्तुर भगवान की। राजकुमार ध्रुव भगवा वेश कर और भगवान री भक्ति में लीन हो और जंगल में तपस्या करन रवाना हो जावे। केवे करके भगवा वेश ध्रुव जी वन में जावे, लिखिया विधाता लेख लिखियोड़ा कुण मिटावे। ध्रुव वन में चालिया मन में सोच विचार, नहीं रहूं उज्जैनी मायने, माता पिता री आण ध्रुव राजा री मेमा। करोड़ पाप काया रा कटे दुख शरीरा जाय, शिव रिया सुख उपजे नवो नंद हो जाय ध्रुव राजा री मेमा। जावता आगे पूरी नगर उज्जैनी रा लोग आंखां में आंसू बेवाड़े रिया है और केवे, आप राजकुमार ध्रुव वन में जावता, हवाली मवाली कामदार कंडवारिया खड़ा, मन में विचार करे 5 बरस री अवस्था और भगवान री भक्ति में लीन हो। भक्ति करण रे वास्ते सिद्ध जावे, बोले जंगल में मधुबन में हवाली मवाली जा राजा उत्तानपाद ने केवे, आपरा बेटा राजकुमार ध्रुव वन में जावे भक्ति करण रे वास्ते। राजा केवण लगा, 5 बरस री अवस्था में? बीने जा कह दो के आ भक्ति करण रे वास्ते मत जाओ, एड़ा थारे चाहिए तो चार पांच गावड़िया थाने खर्ची में दे देला। हवाली मवाली जाने पाछो कयो, राजकुमार ध्रुव मने विचार कीधो, गांव बारे निकलतो ही चार पांच गावड़िया मिले, अपने कोई हालता रो। हवाली मवाली राजा उत्तानपाद ने कयो कि बे तो माने कोनी, बे जा रिया है। तो केवे रे उणों ने कह दो कि आपने आधो नगर उज्जैन राज थाने सौंप दियो, आप पाछा आ जाओ। हवाली मवाली पाछा राजा रे केवण सूं राजकुमार ध्रुव ने केवे कि आपने एड़ो जचगी वे तो पूरो नगर उज्जैन राज सौंपे, आधो नगर उज्जैन राज सौंपे, आप जो चाहो आपरे वास्ते तैयार है। राजकुमार ध्रुव मने विचार करियो, आपने पूरो नगर उज्जैन राज सौंपे रिया है, लेकिन अपने नगर उज्जैन राज कोनी करनो। मने मारे पिताजी काई नगर उज्जैन राज देवे, मने भगवान कृष्ण देवेला, मैं भगवान री भक्ति करूंला। राजकुमार ध्रुव भक्ति करण रे वास्ते रवाना हो जावे। अरे छोड़िया मायर बाप भगत तो वन में जावे। छोड़िया मायर बाप भगत तो वन में जावे। लिख्या विधाता लेख लिख्योड़ा कुण मिटावे। अरे नगर उज्जैनी रा लोग आंखां सूं नीर बहावे। भाई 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 भाई। 12 कोस री उजाड़ी मेरे सिंह गरजियो आय। ओ भक्षण मेली परमात्मा, भक्षण मेली परमात्मा। प्रभु सुणी पुकारी, प्रभु सुणी पुकार ध्रुवी राजा री महिमा। प्रभु सुणी पुकारी रानी। शिव री आसुकी उपजे रे नवो नंद हो जा। ओ क्रोड़ी पापी काया रा कटे, दुख शरीरां जाए ध्रुवी राजा री महिमा। दुख शरीरां जाए ध्रुवी राजा री महिमा। सुणे सभा चित लाए भगत री हाची महिमा। राम। क्रोड़ पाप काया रा कटे। दुख शरीरां जा। ओ शिव री आसुकी उपजे, शिव री आसुकी उपजे। नवो नंद हो जाए ध्रुवी राजा री महिमा। नवो नंद हो जाए ध्रुवी राजा री महिमा। सुणे सभा चित लाए भगत री हाची महिमा रे। भक्त और भगवान की जय हो। अब केवे, अरे छोरिया मायर बाप भगत तो वन में जावे, लिख्या विधाता लेख लिख्योड़ा कुण मिटावे। 12 कोस री उजाड़ में सिंह गरजियो आय, भक्षण मेली परमात्मा प्रभु सुणी पुकार ध्रुव राजा री महिमा। करोड़ पाप काया रा कटे दुख शरीरां जाय, शिव री आसुकी उपजे नवो नंद हो जाय ध्रुव राजा री महिमा। राजकुमार ध्रुव जावता जावता मने विचार करे, अगर मैं इयो हालूंला तो मने डर लागेला। आंखों रे आगे धोळो पट्टो बांध दियो हेठो। जावता जावता आगे सिंह और सिंहनी 12 दिन रा कलडा भूखा। मन में विचार करे, आपणे 12-12 दिन हो गए, कोई खावण रे वास्ते भक्षण कोनी मिलियो। जिते ने सिंह आप छोटे बच्चे 5 बरस री अवस्था राजकुमार ध्रुव ने देखते ही मन में खुशी और सिंहनी हूँ केवण लागो कि वे सिंहनी, आज म्हारा बड़ा ही भाग जागा। बोले, कांई वियो? के मने भक्षण मिलगो। के कठे? के देख बो आ रियो, आंखों रे आगे धोळो पट्टो बांधियोड़ो। सिंघणी केवण लागी, राम राम, ओ तो कोई भगवान रो भगत है, इने कोनी खावणो। केवे, थारा करम फूटगा कांई? के क्यों, कांई बात वेगी? के देखो, कोई भगवान रो भगत है तो भगवान मुंडा मूं राम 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 गिड़गा निकळे रिया है। सिंह केवण लागो, मने 12 दिन हुगा, आंखों में गोईड़ा निकळे, पेट बावळियों में गियो, मने तो मारे खावणो पड़ी इने। सिंघणी केवे, अगर इने हाथ लगा दियो तो मैं थारो घरबार छोड़ दूंला। राजकुमार ध्रुव, दो नाम रो ध्रुव, दो शब्द, लेकिन देखो बड़ भागी, आप जगत में प्रख्यात। जैसे कि एक भाई रो नाम टनटन पाल, तो वो टनटन पाल, कोई आवता भाई सेण पे कहता टनटन पाल, घरवाला बड़ा रियो बळता, मने विचार करे, केवे आपरो नाम वो अच्छो नी है, आपरो नाम हटा दो। केवे गेली मारो नाम है वो ही रहेला, हटाऊं कियां? भक्तुर भगवान की जय हो। भक्तुर भगवान की जय हो। केवे आपरो नाम वो अच्छो नी है, आपरो नाम हटा दो। केवे गेली मारो नाम है वो ही रहेला, हटाऊं कियां? के मने शर्म घणी आवे, आपरो नाम वो खराब घणो टनटन पाल। मने विचार करे कि भाई मारो नाम तो चोखो ही है, कि कह तो हटा दो, नहीं तो थारे हूँ घरबार छोड़ दूं, मैं मारे घरे जाती रहूंला। केवे घणा मूंगा मोल हूँ लाई ने थू थारे पीर जाई तो भाई ओ काम खोटो है। कोई बात नी, मारो नाम हटा दो, दूसरो भातो कर दे। दूजे दिन भातो करियो, जावता जावता आगे एक लाश जावती। मने विचार करियो कि भाई ओ तो भाई मरगो, इनो नाम आपण धर लो। के भाई लाश वाला थोड़ा ठहर जो, बे रोके। मने विचार कीधो हाथे हाले दिखे। के भाई लाश मरी इनो भाई रो कई नाम है? के भाई इनो नाम तो अमरियो हो। के नाम तो अमरियो ने मरगो, सुगन खोटा वेगा, पाछा हालो। घरे आयो, कह्यो थारो नाम धरियो दूसरो। के गेली सुगन खोटा वेगा, काले दूसरो भातो कर दे। दूसरे दिन भातो करियो, जावता जावता जोशी जी महाराज पांचम छठ भेळी करता। मने विचार कीधो, जोशी जी महाराज एक ऊंचे ऊंचे घर घर हबीड़ बोलावता फिरे, इरो नाम अबे धर दो। के बाप जी थोड़ा ठहर जो। केवे कई? मने विचार कीधो कि 1.25 रुपयो भेंट करीला। के आपरो नाम कई है? के मारो नाम तो धनेश्वर है। के नाम तो धनेश्वर ने पांचम छठ भेळी करो, घर घर हबीड़ बोलाओ, ओई नाम ठीक कोनी, हालो पाछा। आज सुगन खोटा वे गया। घरे जावता कह्यो, आपरो नाम दूसरो धरियो कई? के गेली सुगन आज भी खोटा वेगा। के क्यों? रोज रोज मने पोटा पोटा दिन निकलो दिखो थे। काले रीत बहुत दूसरो नाम धर दीजो, नहीं तो थारो घरबार छोड़ दूं, मैं मारे पीर जाऊं ला वरी। मने विचार करे, अगर काले नाम नी धरियो तो आप पीर जाए वरी। जावता जावता जंगल में गयो, एक बाई छाणा बीणती। मने विचार कीधो, चाहे गंगा वणे चाहे जमुना वो, अपने तो टंडन गोपाल हटीजणो चाहिए, चाहे भाई वणे चाहे भली बाई वो। के बाई थारो कई नाम है? के मारो नाम तो लक्ष्मी। के नाम तो लक्ष्मी ने छाणा बीणे, आज जी सुगन खोटा वे गया। जावता भाभी सा देखे मारा कंत जी आयगा दिखे। दौड़ ने कवाड़ रे आडे लंबा हाथ करने कह्यो, थारो नाम बताओ, पहली घर में आवण दूं कोनी। केवे नी। कि अगर नाम नी धरियो तो मैं मारे पीर उरी जाऊं। कि पीर जाओ थे, पहली नाम बताओ, थारो नाम काई है? केवे अमरा तो मरता देखिया, धनपति मांगे भीख। अरे लक्ष्मी तो छाणा बीणे, मार तो टनटन पाल ही ठीक है। अरे मानो तो मान, मारो टनटन पाल घणो चोखो है। बोलो भक्तुर भगवान की जय हो। तो राजकुमार ध्रुव रो दो शब्द रो नाम हो, लेकिन देखो बड़ भागी होया। भक्ति करण रे वास्ते जा रिया और सिंह सिंगनी खड़ा है अठीने। इयो बातां करता ही कि अगर इयां रे हाथ लगा दियो तो मैं मारे पीर जाऊंला, थारो संग करूंला कोनी। जिते ने आपरे आंखों रे पट्टी बांधोड़ी, आ राम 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 करता सिंह और सिंगनी कने कर निकल गा। सिंगनी केवण लागी, ए कोई बड़ भागी है, इण संत महात्मा रो आपे भी संग कर लो। सिंह केवे रे, इयों रो संग करने कोई करो, बाबूजी रो संग करने कोई रखोड़ा में भरी जो कोई। सिंगनी केवण लागी, चालो तो सही। सिंह और सिंगनी राजकुमार ध्रुव भगत रे साथे रवाना होगा। जावता कई बात बने देखो। सिंह सिंहनी आप चाले भगतों रे साथे, सिंह सिंहनी आप चाले भगतों रे साथे। सिंह केवे यूं बात, भोजन तो जब हम खाते। सिंह केवे यूं बात, भोजन तो जब हम खाते। चार संत सामे आविया रे, मन में सोच विचार। बक्षण मेली परी महात्मा, बक्षण मेली परी महात्मा। प्रभु सुणी पुकारी ध्रुवी राजा री महिमा, प्रभु सुणी पुकारी ध्रुवी राजा री महिमा। सुणे सभा चित लाय भगत री हाची महिमा। करोड़ पाप काया रा कटे रे दुख सरी राजा। सिवरिया सुखी उपजे, सिवरिया सुखी उपजे, नवो नंद हो जाय, नवो नंद हो जाय ध्रुवी राजा री महिमा, नवो नंद हो जाय ध्रुवी राजा री महिमा। सुणे सभा चित लाय भगत री हाची महिमा। भक्त और भगवान की जय हो। अब और सिंह और सिंहनी भगतां रो साथ करे है। सिंह सिंहनी चाले भगतों रे साथे। अरे सिंह केवे यूं बात, भोजन तो अब हम खाते। सिंह केवण लागो, अबे तो मने भोजन करण दे। केवे कांई बात वेगी? के चार संत सामे आविया, मन में सोच विचार। भक्षण मेली परमात्मा, प्रभु सुणी पुकार, ध्रुव राजा री महिमा। के चार संत आया है, लांबा तिलक निकाल्योड़ा, माथो एकदम कांस री थाली वे ज्यूं साफ करियोड़ो। केवे संत है कोई, मैं तो जाणूं संत तो कोनी है, कोई गाड़ी रा जंत है। ए आ रिया है और इयों ने थोड़ा मने जीमण दे। सिंहनी केवण लागी, संत महात्मा रो संग किधर है, बाद में आपरी नीत एड़ी री एड़ी। के खैर कोई बात नी, आप जावता आगे गंगा नदी आवे। राजकुमार ध्रुव आंखों रे पट्टी बांध्योड़ी हालता रे, बियां ने कांई मालूम आगे गंगा नदी बेवे री है। जावता ही देखो गंगा रे मांय कांई अबीर बोले और कांई बात बणे। अरे मधुरी मधुरी चाल ध्रुव राजा जी चाले रे। मधुरी मधुरी चाल ध्रुव राजा जी चाले रे। कद चलिया बलराज, पैरों में पड़ गए छाले रे। कद चालिया बलराज, पैरों में पड़ गए छाले रे। आया गंगा रे पास में, आया गंगा रे पास में, अरे हो गया गंगा पार ध्रुव राजा री महिमा। करोड़ पाप काया रा कटे रे दुख सरी राजा। केसरी राजा। ओ सिवरिया सुखी उपजे, सिवरिया सुख उपजे, नवो नंद हो जाए ध्रुव राजा री महिमा। भक्तुर भगवान की जय हो। अब राजकुमार ध्रुव जावता आगे गंगा नदी बेवे, मन में विचार करियो कि आपणे तो भगवान री भक्ति करण रे वास्ते जावणो है। ब्याने कांई मालूम, आंखां रे पट्टी बांध्योड़ी कि आ गंगा नदी बेवे है। केवे मधुरी मधुरी चाल ध्रुव राजा जी चाले, अरे कद चालिया बड़राज पैरों में पड़ गए छाले। ध्रुव वन में चालिया मन में सोच विचार, आया गंगा रे पास में, हो गया गंगा पार ध्रुव राजा री महिमा। करोड़ पाप काया रा कटे, दुख शरीरां जाय, सिवरियां सुख उपजे, नवो नंद हो जाए ध्रुव राजा री महिमा। भगवान री एड़ी कृपा वे, आगे गंगा नदी बेवता ही मांय अबंबो बोलावे, भगवान री असीम कृपा हूं एकदम चाट रे समान वे जावे। सिंह और सिंहनी केवण लागा, थूं के बापजी रो करो संग, अबे थारा बापजी तो देख बे जावे रिया, आपण मांय पड़ो थारे लाला रे। भगवान री भक्ति कम नी विया करे, किया करे, कृष्णा क्यों बांधे ढाल तलवार, क्यों गढ़ लेवाने करे, अरे मारे तो इण मईल ने मार, कारे सरेला किसनिया। केवे लावा तीतर लार, हेरव नर हेरे घणा, अरे सिंहा तणी शिकार कोई नर करे जगत में किसनिया। जब और केवे काचे कूपे बावड़ी बगड़ गयो बेत, अरे जणवा बेळा आज में हाथों नी आयो, जणे खादी नदी वाली धोबली रेत। वाह वाह। बड़ भागी जन्मणो तो एड़ो जन्मणो चाहिए। केवे जरणी जणे तो हर भगत तो के दातार के सूर रे, नीतर रहीजे बांझणी तो मती गमाजे नूर। केवे जन्नो तो एड़ो जन्नो जो जगत में प्रख्यात नाम होणो चीजे। तो राजकुमार ध्रुव 5 बरस री अवस्था और भगवान री भक्ति में लीन हो और 5 बरस री अवस्था मन में विचार नी करियो, मने कोई शेर चीता लंगूर खा जावेला, लेकिन भगवान री भक्ति में एड़ी लीन हो। तपस्या करण रे वास्ते जंगल में जावे, जावते सिंह और सिंहनी नदी रे अठीने खड़ा। केवे, थारा बापजी बे जावे, आपण कांई करो? सिंहनी केवे, मारे गुरु महाराज री भूंडियों मती करो। यूं करो, थाने देऊं मैं धको, थे दो मने धको। अब मो बोलो नदी में, के तो पछे पार होने, के पछे भगवान री कृपा हूं ठंडे पोरा हालिया जाओ। सिंह और सिंहनी नदी में कूद जावे और भगवान री कृपा हूं पार हो जावे। सिंह और सिंहनी पाछा दौड़ और राजकुमार ध्रुव रो संग करे और कांई बात बणे देखो। अरे आगे चाले ध्रुवी, लारे सिंह सिंहनी चाले। आगे चाले ध्रुवी, लारे सिंह सिंहनी चाले। उजड़ बन रे माय भजन रो आसण भाळे। उजड़ बन रे माय भजन रो आसण भाळे। ध्रुव बन में कोई चालिया रे, मन में सोच विचार। अरे एक पैर रे पाण ध्रुव जी, एक पैर रे पाण ध्रुव जी, हरि से हेत लगाए ध्रुव राजा री महिमा। हरि से हेत लगाए, हरि से हेत लगाए ध्रुव राजा री महिमा। सुणे सब बाबा चितलाय भगत री हाची मेमा। करोड़ पाप काया रा कटे रे दुख सरी राजा। ओ सिवरिया सुखी उपजे, सिवरिया सुखी उपजे, नवो नंद हो जाए ध्रुव राजा री मेमा, नवो नंद हो जाए, नवो नंद हो जाए ध्रुव राजा री मेमा। सुणे सभा चितलाय भगत री हाची मेमा रामा ओ। भक्त और भगवान की जय हो। अब भगवान राजकुमार ध्रुव आगे भगवान री भक्ति करण रे वास्ते जा रिया है। केवे आगे चाले ध्रुव, लारे सिंह सिंहनी चाले, ऊजड़ बन रे माय भजन रो आसन भाले। वाह वाह। ध्रुव बन में चालिया, मन में सोच विचार, अरे एक पैर रे पाण ध्रुव जी हरषे हेत लगाए। ध्रुव राजा री मेमा। राजकुमार ध्रुव आंखों पट्टी खोलता ही आगे सिंह और सिंहनी खड़ा। मन में विचार करे, सिंह और सिंहनी? हाँ। पाछो आप पट्टो बांध और एक पग रे माथे भगवान री भक्ति में लीन हो जावे। सिंह और सिंहनी खड़ा खड़ा देखण लागा। सिंह केवण लागो, तू कह नी के बापजी रो संग करो, अबे कीकण बापजी रो संग करो? पाछी पट्टी बांध एक टोंगड़ा माथे खड़ा वेगा है तो। वाह, वाह। अबे यूं रे लारे आपे ही कोई भद्रे हो कोई। सिंहनी केवे, मारे बापजी री भूंडियो करो मती, थे तो ने एक बार कह दियो। अगर देखो, रहणो तो सच्चो रहणो। यूं करो कि अगर संत महात्मा रो संग कर ही लियो, तो ये बनास्पति रा पोंदड़ा जुड़ जुड़ ने खाओ। आप 4 बरस तक पोंदड़ा जुड़ जुड़ खा, जड़ी आपरी श्रद्धा होती फल फ्रूट राजकुमार ध्रुव रे आगे हाजिर करता। 4 बरस तक राजकुमार ध्रुव एक पग रे माथे खड़ा भक्ति करी। जब भगवान रो सिंहासन धूजण लागो। वाह भाई वाह। 4 बरस एक पग रे माथे भक्ति करता, मन में विचार करे, इयो तो काम बणे कोनी। पाणी पीवणो और फल फ्रूट ही खावणो और भक्ति करणी, इयो अच्छो नी लागे। भगवान री भक्ति सिर्फ पाणी रे आसरा माथे करो। आप तरस लागती, भूख लागती, पाणी पी लेता और भगवान री भक्ति में लीन हो जाता। मन में विचार करियो, ओ भी अच्छो नी है, पाणी भी छोड़ दो। भूख लागती, तरस लागती, हवा भख लेता। 4 बरस तक आप हवा भखी, हवा भखता भखता सब देवी देवता बड़ा ही दुखी हुआ, हवा नी आवे। मन में विचार करे, एड़ो कुण भगत ब्राह्मण जो अपनो सिंहासन डुले। अरे 14 बरस री भक्ति ध्रुव राजा जी तोले। 14 बरस री भक्ति ध्रुव राजा जी तोले। अरे बेटा सुन नरदेव, सिंहासन थरर डोले। बेटा सुर नरदेव, सिंहासन थरर डोले। धर्मी राज जी वेद बांचिया, बांच रया दिन रात। अरे मरत लोक रे मायने, मरत लोक रे मायने, जाय करो संभाल ध्रुव राजा री मेमा। जाय करो संभाल, जाय करो संभाल ध्रुव राजा री मेमा। सुणे सभा चितलाय भगत री हाची मेमा। जोड़ पाप काया रा कटे ने दुख शरीरां जाय। ओ सिंवरिया सुखी उपजे, सिंवरिया सुखी उपजे, नवो नंद हो जाए ध्रुव राजा री महिमा, नवो नंद हो जाए ध्रुव राजा री महिमा। सुणे सभा चितलाय भगत री साची महिमा। भक्त और भगवान की जय हो। अब केवे 14 बरस री भक्ति ध्रुव राजा जी तोले। बैठा सुर नर देव सिंहासन थरर डोले। वाह, वाह। सब देवी देवता बैठा बैठा सिंहासन धूजण लागो। राजा इंद्रलोक मने विचार करियो कि ओ सिंहासन भाई कियां धूजे। नारद मुनि ने याद करे, नारद मुनि आप जाओ मरत लोक रे मायने और देख रहे हो एड़ो कुण भगत ब्राह्मण जो अपनो सिंहासन धूजे। नारद मुनि केवण लागा, म्हारो ओ ही काम है, घड़ी पलक में अबार सिंहासन ओ धूजे, कांई बात है, मैं खबरां लेने अबार आऊं और सत हरा ने आ जाऊं। नारद मुनि केवे, अरे ब्रह्मा जी का पुत्र हूँ, नारद मेरा नाम, इधर की उधर करूं तो यही हमारा काम। केवे ब्रह्मा जी का पुत्र हूँ, नारद मेरा नाम, इधर की उधर करूं यही हमारा काम। अठी रो माल अठी ने पार्सल करणो, अठी रो माल अठी ने पार्सल करणो, म्हारो वही काम है। अबार जाऊं घड़ी पलक में और सत हरा ने आ जाऊं। नारद मुनि रवाना होवे और जावता देखो कांई बात बणे, मन में विचार करे जावता राजकुमार ध्रुव है तो बिनो सत मैं कियां हरा सकूं? जाने बिने एड़ो शब्द कहूं जो बिने सहन नी वे सके, एकदम बिनो सत उतर जावे। जावता राजकुमार ध्रुव भगवान री भक्ति में लीन होयोड़ा होवे। केवे राजकुमार ध्रुव, थारी भक्ति सफल नहीं हुई। बोले बापजी आप कुण? केवे नारद मुनि। नारायण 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 करता खड़ा हो जावे बठे। पट्टी खोलता ही नारद मुनि ने देखे, कहो मुनिराज, आज मने याद कियां करियो? के थारी भक्ति सफल नहीं हुई। बोले कियां नहीं हुई बापजी, सांची बात कहो। के थारे गुरु महाराज बणायोड़ा कोनी। के गुरु महाराज बणायोड़ा कोनी? के तू पाछो घरे जा और गुरु महाराज बणा ने आ, बाद में 14 बरस भक्ति करेला तो थारी भक्ति सफल वेला, नहीं तो नहीं। के बापजी पछे आप खुद कुण हो? संत महात्मा ही तो हो। है पछे संत नी तो कोई गाड़ी रा जंत हो कोई। थारे लंबा टीका काढ़ियोड़ा और मोटी मोटी जटा बधायोड़ी। थे अभी बोलो कोनी म्हारे माथे रे में। नारद मुनि बठे एकदम पाणी उतर जावे, केवे मैं तो सत उतारण रे वास्ते आयो, ए खुद म्हारो सत उतार देवे। केवे थारी भक्ति दिन दूनी रात चौगुनी बढ़ती रहो। नारद मुनि बठूं रवाना हो जावे और भगवान रे कने और भगवान ने यूं केवण लागे, कांई केवे? आए ध्रुव रे पास। अरे नारद झटके आय प्रभु ने हाल सुणाया। नारद झटके आय प्रभु ने हाल सुणाया। जावो ध्रुव रे पास आपरी मोटी माया। जावो ध्रुव रे पास आपरी मोटी माया। प्रभु वहां से चालिया रे घुरड़ तणे असवार। प्रभु वहां से चालिया रे घुरड़ तणे असवार। आंख खोल बेटा ध्रुव थाने, आंख खोल बेटा ध्रुव थाने, प्रभु जी दर्श दिखाए ध्रुव राजा री महिमा। प्रभु जी दरस दिखाए ध्रुव राजा री महिमा। सुणे सभा चित लाय भगत री आची महिमा। और पाप काया रा कट रे दुख सरी राजा। ओ सिवरिया सुखी उपजे, सिवरिया सुखी उपजे, नवो नंद हो जाय, नवो नंद हो जाय ध्रुव राजा री महिमा, नवो नंद हो जाय ध्रुव राजा री महिमा। सुणे सभा चित लाय भगत री आची महिमा रामा। बोलो सतगुरु दयाल की जय हो। नारद मुनि भगवान रे कने और भगवान ने केवे, नारद झटके आए प्रभु ने हाले सुणाया, जावो ध्रुव रे पास आपरी मोटी माया। बोले बापजी, आप जाओ ध्रुव जी रे कने, मारे हूँ तो काम कोई आज बणे ने कोई काल बणे। जो भगवान केवे के थारे हूँ काम बणे कोनी, किया करे के काम सुधारो तो खुद पंडे पधारो, मने खुदो खुद जावणो पड़ेला। भगवान बठूं रवाना होय, गरुड़ तणे असवार हो। के प्रभु वहां से चालिया गरुड़ तणे असवार। आंख खोल बेटा ध्रुव, थाने प्रभु जी दरस दिखाए, ध्रुव राजा री महिमा। करोड़ पाप काया रा कटे, दुख शरीरां जाए, सिवरियां सुख उपजे, नवो नंद हो जाए, ध्रुव राजा री महिमा। भगवान जागता ही राजकुमार ध्रुव ने केवे, बेटा ध्रुव, आंख खोल, तू ध्रुव लोक ने प्राप्त हो गयो और थारे वास्ते मैं आयो हूं। केवे बापजी, एक और आयो तो, बेड़ा बेड़ा थे ही दिखो। मारे भक्ति में रोंदो क्यों ना हुनो ही आप। के मैं तने दर्शन देवण रे वास्ते आयो, तू आंख खोल ले। के बापजी, यूं मने मालूम पड़े कोनी, मने कोई ठा, आप खुदो खुद भगवान हो, हाथ वचन दो तो मने ठा। भगवान मने विचार करियो कि 14 बरस हो गए भक्ति करता, हो से कोई खावण री चीज मांगेला कटी लादूं, ए लापसी सीरा अच्छी चीजों खावण री मांगेला, और तो कोई मांग सके। भगवान हाथ वचन दे दे, पट्टी खोलता ही भगवान रा दर्शन करे। केवे बापजी, मने कोई मालूम आप खुदो खुद भगवान हो, आप तो मनुष्य जैड़ा मनुष्य हो। तो के भाई आंख मीच, आंख मीचते ही पाछी खोले, चतुर्भुज धारण कर और भगवान दर्शन देवे। बोलो शंकर भगवान की, बोलो चार भुजा के नाथ की। तो भगवान रा दर्शन करता ही के बापजी, मैं आप हूँ हाथ वचन मांगू। के भाई मांग, थारे वास्ते मैं आयो हूं, तू ध्रुव लोक ने प्राप्त हो गयो। राजकुमार ध्रुव भगवान ने कई केवे देखो, अरे मैं क्या जाणूं प्रभु, एक तुम सुनो हमारी। मैं क्या जाणूं प्रभु, एक तुम सुनो हमारी। अरे बड़भागी रा काम भजन में रांझो नागी, बड़भागी रा काम भजन में रांझो नागी। ध्रुव यूं कहने लगा रे, सुनो प्रभु मारी बात। ध्रुव यूं कहने लगा रे, सुनो प्रभु मारी बात। ओ भक्ति करी सिंह सिंहणी, भक्ति करी सिंह सिंहणी, भेजो बैकुंठा माय, भेजो बैकुंठा माय ध्रुव राजा री महिमा। अरे भेजो बैकुंठा माय ध्रुव राजा री महिमा। भगत री आती महिमा, राम हो राम। करोड़ पाप काया रा कटे रे दुख शरीरा जाय। ओ सिंवरिया सुखी उपजे, सिंवरिया सुखी उपजे, नवो नंद हो जाए ध्रुव राजा री महिमा, नवो नंद हो जाए ध्रुव राजा री महिमा। सुणे सभा चित लाए भगत री खांची महिमा, महिमा, महिमा। भक्तुर भगवान की जय हो। राजकुमार ध्रुव केवे के प्रभु, म्हारे भजन में आप रोंदो क्यों नाखो? केवे ध्रुव बात, प्रभु एक सुणो हमारी, अरे बड़ भागी रा काम भजन में रांझो नाखी, आप म्हारे भजन में रांझो मत नाखो। केवे भाई तू ध्रुव लोक ने प्राप्त हो गयो, थने दर्शन दिया हूं, तू अब हाल बैकुंठ धाम ने प्राप्त हो गयो। के बापजी हालूं तो सही, पण एक बात है। बोले के कई बात? मने विचार करे कोई खावण री चीज मांगेला। जब राजकुमार ध्रुव केवे, अरे ध्रुव यूं कहने लगा, सुणो प्रभु म्हारी बात, भक्ति करी सिंह सिंगणी भेजो बैकुंठा माय, ध्रुव राजा री महिमा। के मैं कई भक्ति करी है, सिंह और सिंगणी भक्ति करी है, इयों ने बैकुंठा धाम भेज दो। बोले भाई कोई बैकुंठ धाम जनावरों रे वास्ते होणी थोड़ी पड़ी है, आ थारे वास्ते है, थे हालता हो तो हालो। बोले बापजी, मैं तो खैर हालूं ही, लेकिन भक्ति तो सिंह और सिंगणी करी है। देखो आंखों रे मांय गोईड़ा निकल गया, पेट पावलियों में गियो है, भक्ति ए करी है, इयों ने ले जाओ तो भली ले जाओ, इयों रे लारे मैं भी आ जाऊं। भगवान केवे कोई बात नहीं, तथास्तु, ये सिंह और सिंगणी बैकुंठ धामी। अब तो भाई तू हाल। राजकुमार ध्रुव के प्रभु हालूं तो सही, पण एक बात और है। केवे और कई बात है, वा भी कह दे। जब राजकुमार ध्रुव कई केवे, अरे केवे ध्रुव अब बात प्रभु एक सुणो हमारी रे। केवे ध्रुव अब बात प्रभु एक सुणो हमारी रे। दर्शन दो मेरी मात जाई गत कहूं तुम्हारी रे। दर्शन दो मेरी मात जाए गत कहूं तुम्हारी रे। प्रभु ध्रुव दोनों चालिया, प्रभु ध्रुव दोनों चालिया। आया उज्जैनी माय, ध्रुव राजा री महिमा। प्रभु ध्रुव दोनों चालिया रे आया उज्जैनी मां। आंख खोल बेटा ध्रुव थाने। ओ दर्शन कर ले मारी मावड़ी, दर्शन कर ले मारी मावड़ी। प्रभु जी दर्श दिखाए ध्रुव राजा री महिमा। करोड़ पाप काया रा कटे रे दुख शरीरा जाय। करोड़ पाप काया रा कटे रे दुख शरीरा जाय। ओ सिंवरिया सुखी उपजे, सिंवरिया सुख उपजे, नवो नंद हो जाए ध्रुव राजा री महिमा। भक्त और भगवान की जय हो। राजकुमार ध्रुव भगवान ने केवे के प्रभु, मैं हालूं तो सही, एक बात और है कि मैं भक्ति करण रे वास्ते 5 बरस री अवस्था ही उण टेम रा आयो। मारी माँ मारे वास्ते जुर जुर पिंजर पड़ गई होवेला। एक बार मारी माँ ने दर्शन दो। भगवान के मैं स्वर्ग लोक में आयो और मरत लोक में दौड़तो दौड़तो फिरूं, घर घर फिरतो रहूं कांई? मैं घर घर फिरण रे वास्ते कोनी आयो। बोले, बापजी, अगर फिरण रे वास्ते नी आया तो आप भले ही जाओ, आपने कुण रोके? और मारा सिंह और सिंहनी पाछा लाओ। भगवान केवण लागा, हाची करे। जब भगवान और राजकुमार ध्रुव बंटू दोनों रवाना होए कि ध्रुव प्रभु दोनों चालिया आया उज्जैनी माय। अरे आंख खोल मारी मावड़ी, थाने प्रभु जी दर्श दिखाए ध्रुव राजा री महिमा। करोड़ पाप काया रा कटे, दुख शरीरां जाय, सिंवरिया सुख उपजे, नवो नंद हो जाए ध्रुव राजा री महिमा। जावता के मारी माँ रे कने हालो और दर्शन दो। आगे माँ पिंजर पड़ गई, 14 बरस होगा, अन्न पाणी कोनी खायो। एक सिर्फ हाडका हाडका रया और एक सांस री। बेटा ध्रुव, बेटा ध्रुव, एक एक पोर पोर टूको लगावे है। एक कागलो ऊपर बैठो उण टाइम रा, उण कागला ने केवण लागे, हे कागा उड़ जा। कांई केवे? अरे उड़ जा रे उड़ जा, म्हारा कौवा बीरा उड़ जा। उड़ जा रे उड़ जा, म्हारा कौवा बीरा उड़ जा। अरे सोना में सोचा, अरे रूपा सूं नकलियां जड़ दूं, म्हारा प्यारा कागला। अरे सोना में सोचा, अरे रूपा सूं नकलियां जड़ दूं, म्हारा प्यारा कागला। लाजे रे लाजे, म्हारे लाल री खबर लाजे। लाजे रे लाजे, म्हारे लाल री खबर लाजे। म्हारे लाल रो संदेशो लाजे, म्हारा प्यारा कागला। म्हारे लाल रो संदेशो लाजे, म्हारा प्यारा कागला। उड़ जा रे उड़ जा, म्हारा कौवा बीरा उड़ जा। उड़ जा रे उड़ जा, म्हारा कौवा बीरा उड़ जा। अरे सोना में सोचा, रूपा सूं नकलियां जड़ दूं, म्हारा प्यारा कागला। अरे रूपा सूं नकलियां जड़ दूं, म्हारा प्यारा कागला। चुगास्यूं रे चुगास्यूं, लडुअन रो भोग लगास्यूं। लगास्यूं रे लगास्यूं, लडुअन रो भोग लगास्यूं। थाने हथेलियां चून सुगास्यूं, मारा प्यारा कागला। थाने हथेलियां चून सुगास्यूं, मारा प्यारा कागला। उड़ जा रे उड़ जा, म्हारा काला कागा उड़ जा। उड़ जा रे उड़ जा, म्हारा कौआ बीरा उड़ जा। थारे सोना में सोचा, रूपा सूं नकलियां जड़ दूं, म्हारा प्यारा कागला। थारे रूपा सूं नकलियां जड़ दूं, म्हारा प्यारा कागला। भक्तुर भगवान की जय हो। माँ आपरे बेटे री अरदास रे वियोग रे माय उण कागा ने केवे, कागा उड़ जा, अरे उड़ जा रे उड़ जा, म्हारा कौआ बीरा उड़ जा, थारे सोने में सोच मंडा दूं, अरे रूपा सूं नकलियां जड़ दूं म्हारा प्यारा कागा। कागो बैठो है के कागा उड़ जा, अरे उड़ जा रे उड़ जा, म्हारा कौआ कागा उड़ जा। म्हारे बेटो आवे तो जल्दी उड़ जा। कई प्रकार रा यत्न करे है और सिर्फ हाडकिया रिया और एक सांस री है, जित्ते राजकुमार ध्रुव और भगवान आ जावे अठीने। राजकुमार ध्रुव के प्रभु आप बारे खड़ा रेजो, मैं माय जा रहा हूं। देखो म्हारी माँ जीवती के मरगी, मैं देखने तो हूं। आगे जावे के माँ एक एक पौर एक एक टूको लगावे, बेटा ध्रुव, बेटा ध्रुव। मने विचार करे, म्हारी माँ जीवे तो है हो। भगवान ने बुलाऊं अबे, भगवान ने बुलावे। भगवान जावतां ही, उण झूंपड़ी में जावतां ही खड़ा हो जावे। अठीने राजकुमार ध्रुव माँ ने केवे, माँ, माँ केवतां ही माँ रो एकदम सांस निकल जावे। माँ ने संचेड़े, माँ बोले ही कोनी। मने विचार करे, अबार तो म्हारी माँ बेटा ध्रुव, बेटा ध्रुव करती, अबे कांई वेगो एकदम घड़ी पलक रे माय। राजकुमार ध्रुव केवे, प्रभु, आपरी गलती है। केवे, भाई, बात कांई वेगी? के बापजी, आपरो पग फेरो खोटो है। के मारो पग फेरो खोटो? के हाँ बापजी, आपरो पग फेरो खोटो। के तो रीत बहुत हूँ मारी माँ ने जीवती कर दो, नी तो देखो अबे देखो वो हंटर पड़ियो थोरा ढूंढ भोंक दूं। भगवान केवे, बादीला भगतों रो कांई करे। भगवान उणने जीवती कर देवे है और माँ भगवान रे चरणों में पड़े। बोले, भाई अब तो हाल। के बापजी एक बात और है, मारी सौतेली माँ ने भी आप दर्शन दो। के भाई घड़ी घड़ी मैं फिर घर घर फिरबो करूं कांई? तो सौतेली माँ ने भी दर्शन देवे है कि भाई अब तो हाल। के बापजी पूरी नगर उजड़णी मारे वास्ते झुर झुर ने रोती, आप पछे लारे रेने कांई करी? भगवान केवण लागे रे पछे हेंगों रे वास्ते बेगुड़दम को हुनी पड़ी है, जयपुर दिल्ली रा सुपरफास्ट रे कोई डब्बो भरना है कोई। तो सबों नी बैकुंठ धाम पुगा देवे। भगवान के अब हालो। राजकुमार ध्रुव के अब मारी इच्छा पूर्ण वेगी, अब मैं जरूर हालूला। अरे केवे ध्रुव अब बात, सुधरियो मारो जमारो, सच्चो हो विश्वास, बचन अब मांगू हमारो। ध्रुव यूं कहने लगा, अरे सुनो प्रभु मारी बात, 5 बरस री अवस्था में तो घटत बढ़त नहीं होत। बोले बापजी, मैं जिण टेम रा भक्ति करण रे वास्ते गयो, 5 बरस री अवस्था ही, बा अवस्था मारी पाछी होणी चाहिए। और आपरे हामे सदा रे वास्ते मैं भक्ति करतो रहूं। सप्त ऋषि है, वे मारे परिक्रमा लगावणा चाहिए। आज जगत में ध्रुव तारा रूप में राजकुमार ध्रुव अमर है, प्रख्यात है जगत में। केवे, अरे ध्रुव जी तणी कथा सुणी बड़ सज्जन भाई। ध्रुव जी तणी कथा सुणी बड़ सज्जन भाई। पावे बैकुंठ धाम जो कोई कथा गाई। पावे बैकुंठ धाम जो कोई कथा गाई। जो कोई कथा सुणे सांभळे पावे बैकुंठ धाम। जो कोई कथा सुणे सांभळे पावे बैकुंठ धाम। गुरु सुखदेव जी भेटिया, गुरु सुखदेव जी भेटिया। चरणदास गुण गाय ध्रुव राजा री महिमा। चरणदास गुण गाय ध्रुव राजा री महिमा। सुणे सभा चित लाय भगत री आची महिमा। करोड़ पाप काया रा कटे रे दुख शरीरा जाय। ओ सिवरिया सुखी उपजे, सिवरिया सुखी उपजे। नवो नंद हो जाय ध्रुव राजा री महिमा। नवो नंद हो जाय ध्रुव राजा री महिमा। सुणे सभा चित लाय भगत री आची महिमा। सांवरा रामा। बोलो कृष्ण चंद्र भगवान।